मुंहिंजा प्यारा देशवास मन की बात में तव्हांजी आज आहे हिन वक़्ति पूरे दुनिया भर में पेरिस ओलंपिक्स छायल आहे असांजे रांदीगरनि खे आलमी मंच ते तिरंगे खे फेराइण जो मौक़ो ओलंपिक्स मयसरु कराईंदी आहे देश लाइ कुझु करण जो मौक़ो ॾींदी आहे तव्हां बि चेयर्स फॉर भार भारत हैश टैग ते जो उत्साह वधाईंदा साथियो रांदियुनि जे दुनिया में ओलंपिक्स खां कुझु ॾींहं अवल दुनिया में मैथ्स में पिण ओलंपिक थी आए। इंटरनेशनल मैथमेटिक्स ओलंपियाड जैमें भारतीय शागिदन बेहतरीन परफॉर्मेंस डनो है अस टीम चार सोना बिला एक चांदी को बिलो खटो है इंटरनेशनल मैथमेटिक्स ओलंपियाड में सौ का भी देशन जा नौजवान है वे जे टीम ओवरऑल टैली में मुख्य पंजन में रही है देश जो नालो रोशन कदड़ पंजन शागिदन जहां नाला पुणे जो आदित्य वेंकट गणेश पुणे ज सिद्धार्थ चोपड़ा दिल्ली जो अर्जुन गुप्ता ग्रेटर नोएडा जो कनव तलवार मुंबई जो रुशील माथुर ए गुवाहाटी जो आनंदो भादुरी दोस्तों अज मन की बात में इन नौजवान शोभ के नींद डिनी वही है वक्त हु वो जोड़े जुड़ियल નમસ્તે સાથિયો મન કી વાત મે તવાજી આજ આય તવા સબઈ કી આયો સર અસા ઠીક આયો દોસ્તો મન કી વાત ઓંધળ તવાજે આઝમ દેખે જાણ લાય ઓસાઈ આય માં શરૂઆત ઓ કરયા આદત એ સદાર્થ કા તવા ભઈ પુણે જા રહેંદડ આયો તવા ઓલિમ્પિયાડ મે પહેજે આઝમ દેખે અસા સબની સા શેર કંદા મુખે નડપણ ખાઈ વઠી કરે મેથ્સ મે શોંકો मूंखे 6 दर्जे में मैथ्स जे टीचर ओम प्रकाश मैथ्स में चाहु वधायो ऐं मूंखे सिखण जो वजु मिलियो सिद्धार्थ जो छा चवणु आहे सर सिद्धार्थ पुणे मां ॿारहों दर्जो पास कयो आहे मुंहिंजो पिणु नंढपण खां मैथ्स में चाहु हो ऐं ओम प्रकाश सर असां ॿिन्ही खे तरबियत ॾिनी आहे आई एम ओ में हीउ मुंहिंजो सैकेंड टाइम हो मैथ्स जो कॉलेज में હણે માં મેથ્સ એન્ડ સીએસ કે પરસ્યુ કરી રહેવા હું મોખે બુધાયે હો આય તો અર્જુન હન વક્ત ગાંધીનગર મે આહે એ કન ગ્રેટર નડા મે આસા ઓલિમ્પિયાડ તે ચર્ચા કરી રહે હું તમા બઈ પેજે તૈયારી હે પેજે આઝમૌ તે બાબત આસા જે બધંદન કે બદાઈંદા નમસ્તે સર જય હિન્દ માં અર્જુન ગાલા રહેવા જય હિન્દ અર્જુન માં દિલ્હી મે રહેંદો આયા એમજીમા શ્રીમતી આશા ગુપ્તા दिल्ली यूनिवर्सिटी में फिज़िक्स जी प्रोफेसर है ऐं मुंहिंजो पिता साहब श्री अमित गुप्ता चार्टेड अकाउंटेंट आहे मूंखे तमामु घणो फ़खुरु महसूसु थी रहियो आहे त मां देश जे प्रधानमंत्री सां ॻाल्हाए रहियो आहियां ऐं मां पंहिंजे सोभ जी क्रेडिट माउ पी के ॾींदुसि मूंखे लॻंदो आहे त जॾहिं परिवार में को चटाभेटी जी तैयारी कंदो आहे त हू अकेलो मेहनत कोन कंदो आहे बल्कि पूरो परिवार मेहनत कंदो आहे असांखे जेको पेपर मिलंदो आहे तंहिं में टे प्रॉब्लम्स हूंदा आहिनि इन ई लाइ असांखे साढा चारि कलाक वक़्तु मिलंदो आहे यानि की हिकु मसइले लाइ ॾेढ कलाकु असां घर में घणी महिनत कई आहे ऐं कॾहिं कॾहिं हिक मसइले खे हलु करण में ॿ टे ॾींहं लॻी वेंदा आहिनि इन लाइ असां ऑनलाइन प्रॉब्लम्स खे ॻोल्हींदा आहियूं असां गुज़रत साल जा पेपर कढिया ऐं उन्हनि खे हलु कयोसीं ऐं हलु कंदे कंदे असांजो आज़मूदो वधंदो वेंदो आहे सां असांखे मैथ्स जे प्रॉब्लम्स खे, खे हलु करण में मदद मिलंदी आहे पर ज़िंदगी जे मसइलनि खे दूरि करण में पिणु सघ मिलंदी आहे कन्नव तव्हां पंहिंजे तयारी ऐं आज़मूदे खे असांजे नौजवाननि सां वंडींदा मां कन्नव ग्रेटर नोएडा उत्तर प्रदेश जो यारहें दर्जे जो शागिर्दु आहियां ऐं मैथ्स मुंहिंजे पसंदि जो सब्जेक्ट आहे नंढपण खां मुंहिंजे पीउ मूंखे पज़ल्स कराईंदो हुओ जंहिं करे मैथ्स में मुंहिंजो चाहु वधी वियो ऐं मूं सते दर्जे खां वठी करे ओलम्पियाड जी तयारी शुरू कई इन में मुंहिंजी भेण जो तमामु घणो योगदानु रहियो आहे ऐं मुंहिंजे माइटनि मूंखे तमामु घणी हिमायत ॾिनी आहे ओलंपियाड एच बी एस सी कराईंदी आहे इन में पंजनि तरहनि जूं कारवायूं थींदियूं आहिनि कुझु साल मुंहिंजी टीम में सिलेक्शन कोन थी त तमामु घणो दुखु थियो पर मुंहिंजे माइटनि सेखारियो त असां या त खटंदा आहियूं या वरी सिखंदा आहियूं ऐं सफ़र अहमियतु रखंदो आहे न की सोभ मां पिणु इहो ई चवंदुसि त लव वॉट यू डू ऐंड डू वॉट यू लव असां जेकर पंहिंजे सब्जैक्ट सां प्यार कंदासीं ऐं यात्रा ते अॻिते वधंदासीं त कामयाबी ज़रूरु मिलंदी कॾहिं तव्हां चओ था मैथ्स में शौक़ु आहे ऐं ॻाल्हाइण मां लॻे थो त अदब में तव्हांजो चाह आहे सर मां नंढपण में डिबेट्स ऐं ओरेटिंग पिणु कंदो अचो त गुवाटी जे आनंदो सां ॻाल्हायूं ऐं संदसि साथी षील मुंबई में आहे मां तव्हां ॿिन्ही खां हिकु सुवालु कंदुसि पे चर्चा खां अलावा ॿिया प्रोग्राम शागिर्दनि सां कंदो आहियां घणनि ई मैथ्स खां भउ थींदो आहे तव्हां ॿुधायो त मैथ्स सां तव्हांजी दोस्ती कीअं थी सर मां रुशील असां जॾहिं नंढा हूंदा आहियूं त असांखे एडिशन सेखारियो वेंदो आहे असांखे कैरी फॉर्वड सेखारियो वेंदो आहे पर कद भी समझाया को कैरी फॉरवर्ड छो वा अस जदें कंपाउंड इंट्रेस्ट पढ़ा तो अस सवाल न क्यों कंपाउंड इंट्र्स्ट की फॉर्मुला किथा आई मुझे मन मैथ्स हकीकत में प्रॉब्लम सॉल्विंग की एक कला है ए मैथ्स में एक नो सुल जोड़ो वहीं यो सोलूशन या फार्मुला छो कत आने रहें तो मैथ्स में चाह बी वो एसाज भव दूर थी वो छो जो जॾहिं को कमु न ईंदो आहे त भउ थींदो आहे ॿी ॻाल्हि त मूंखे लॻंदो आहे मैथ्स हिकु लॉजिकल सब्जेक्ट आहे जंहिं में क्रिएटिविटी अहमियत थी रखे छाकाणि त क्रिएटिविटी सबबु असां आउट ऑफ द बॉक्स सोल्यूशन्स ॻोल्हींदा आहियूं जेके ओलंपियाड में मददगार साबित थींदा आहिनि ऐं मैथ्स में चाहु वधाइण में ओलंपियाड नही। जो मुख्य रोल आहे आनंदो कुझु चवणु चाहींदो नमस्ते पी एम जी मां आनंदो गुवाहाटी मां मूं हींअर ॿारहों दर्जो पास कयो आहे ऐं मुंहिंजो लोकल ओलंपियाड में छहें दर्जे खां शौक़ु हो हीअ मुंहिंजो ॿियो आई एम ओ हो मां पिणु षिक जिया चवंदुसि त मैथ्स में भउ जी न पर सब्र जी घुर्ज आहे छो त असांखे फॉर्मुला जे आधार ते मैथ्स पढ़ाई वेंदी आहे ऐं फॉर्मुला रटो हणी यादि कई वेंदी आहे पोइ हुन सां सौ सुवाल कंदा आहियूं पर समुझंदा को कोन आहियूं फ़क़ति फार्मुला जे आधार ते सुवाल कंदा वेंदा आहियूं ऐं जेकॾहिं इम्तिहान में फार्मुला विसरी वई त पोइ छा तंहिं करे सब्र जी घुर्ज आहे जेकॾहिं फॉर्मुला खे सम्झियो वियो त सौ सुवाल कोन करणा पवंदा फ़क़ति हिकु ॿिनि सुवालनि में कमु थी वेंदो ऐं मैथ्स खां भउ पिणु कोन लॻंदो आदित्य ऐं सिद्धार्थ छा तव्हां कुझु वधीक ॿुधाइणु चाहींदा छा तव्हां पंहिंजा आज़मूदा बहितर तरीक़े सां वञणु चाहींदा असां हुते ॿियनि मुल्कनि जे शागिर्दनि सां इंटरेक्ट कयो ऐं हुते ॿिया कल्चर ॾिसण वटां मिलिया ऐं हुते ॿिया मशहूरु मैथ्स जा माहिर पिणु गॾिजिया आदित्य तमाम ई सुठो एक्सपीरियंस रहियो असां बाथ सिटी ॾिठीसीं इन खां अलावा ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी आगस पिणु ऐं असांजो तमामु ई बहितरीनु आज़मूदो रहियो तव्हां सां ॻाल्हाए सुठो लॻो ऐं मां तव्हां सभिनी खे शुभकामिनाऊं ॾेई रहियो आहियां छो जो मूंखे ॼाण आहे त रांदि लाइ ध्यानु एकागर करणो पवंदो आहे ऐं दिमाग़ु परिवार पिणु खपे थी वेंदो आहे त हीअ कहिड़ी मैक्स करे रहिया आहिनि तव्हां देश जो नालो रोशन कयो महिरबानी साथियो थैंक यू जय हिंद जय हिंद तव्हां शागिर्दनि सां ॻाल्हाए करे आनंदु अची वियो मन की बात में अचण मूंखे विश्वासु आहे त ॿियनि नौजवाननि खे पिणु मैथ्स लाइ हिमथ मिली हूंदी मुंहिंजा प्यारा देशवासीओ मन की बात में मां तव्हांखे उहा ॻाल्हि ॿुधाईंदुसि हर हिकु भारतवासी खे फ़ख्रु महिसूसु थींदो पर मां तव्हां खां हिकु सुवालु पुछंदुसि कैरेडियो मोइडाम जो नालो ॿुधो आहे जेकॾहिं न नालो वर वर ॿुधंदा आसाम के कैरेडियो मोइडाम के यूनेस्को हेरिटेज साइट में शुमार किया लिस्ट में भारत की यह टेताली साइट है उत्तर भारत की पहरी साथियों हाँ मन में ख्याल इंदो तो आखिर कैरेडियो मोएडामे ख्याल का खा, खास है कैरेडियो जो मतलब है पहाड़ी ते चिमकंदड़ शहर यानि कि शाइनिंग सिटी ऑन हिल्स इहा अहोम शाही घिरराणे जी पहिरीं राज॒धानी हुई अहोम शाही घराणे जा माण्हू पंहिंजे वॾनि जा लाश ऐं क़ीमती शयूं मोइडम में रवायती ढंग सां रखंदा हुआ इहो हिकु नंढो पहाड़ी जिहा ढांचो आहे जेको मिटीअ सां ढकियलु रहंदो आहे ऐं हेठि कमिरा हूंदा आहिनि इहो पंहिंजे वॾनि लाइ श्रद्धा जी निशानी आहे संदन इहो ढंग निरालो आहे ऐं उते वसीअ सवत ते पूॼा पिणु थींदी हुई दोस्तो अहम सल्तनत जूं ॿियूं ॻाल्हियूं तव्हांखे हैरत में विझंदियूं सनन हुकूमत तेरहीं सदी खां वठी करे उणिवीह सदी ताईं हली एतिरो लंबो अरिसो हुकूमत करणु माना थी रखे तंहिंजो कारण शायदि अहो हुकूमत जा उसूल ऐं अक़ीदा हुआ मूंखे यादि आहे त नाई मार्च ते मूंखे अहोम बहादुर महान लड़ाख लसेत बोर्फुकम जे वॾे में वॾी मूर्ती जो मुहूर्तु करण जो मौक़ो मिलियो इन्हीअ दौरान मूंखे सदन रुहानी परम्पराउनि जो अलॻि ई आज़मूदो हो। थियो हीअ मूं लाइ ख़ुशकिस्मती जी गाल हुई हाणे कॉरेडियो मोइडम के वल्ड हैरिटेज साइट में शुमारु करण माना आहे त हिते वधीक ऐं वधीक सेलानी ईंदा में हिते घुमण जी ज़रूरु रिथा तयारु कंदा दोस्तो पंहिंजी सकाफ़त ते फ़ख्रु महिसूसु कंदे कोई मुल्क़ अॻिते वधी भारत में पिणु घणेई कोशिशूं हली रहियूं अड़ी एक कोशिश है परी यानि कि पब्लिक आर्ट ऑफ इंडिया इन का कम अवामी आर्ट के मशहूर बनाने लाइ नवन कलाकार प्लैटफॉर्म से आध पो वे तु डो होंद रस पास भित अंडरपास में फ्लाईओवर्स से बेहतरीन निकल निकतल हु ये पेंटिंग्स परी से जुड़ियल कलाकार कढ़ा जैसा अवामी हंद खूबसूरत ऐं सकाफ़त खे मशहूरु कंदड़ थी पिया हूंदा आहिनि मिसाल तौरु भारत मंडपम में तव्हांखे बहितरीनु आर्ट वर्क ॾिसण में ईंदो दिल्ली जे कुझु फ्लाईओवर्स ते पिणु ख़ूबसूरत पेंटिंग्स ॾिसण में ईंदियूं मां कला ऐं संस्कृति जे प्रेमियुनि खे अपील कंदुसि त हू पब्लिक आर्ट ते कमु कनि इन सां असांखे पंहिंजे बुनियाद ते फ़ख़ुरु महिसूसु थींदो मुंहिंजा प्यारा हमवतनी मन की बात में हाणे तव्हांखे रंगन जी गाल ॿुधाईंदुसि जेके हरियाणा जे रोहतक ज़िले जे अढाई सौ खां बि वधीक औरतुनि में ख़ुशहाली जा रंग भरिया आहिनि हैंडलूम हैं हुनुर सां जुड़ियल इहे औरतूं पहिरीं नंढनि नंढनि दुकाननि ते के कम कंदियूं हुयूं पोइ हुननि उन्न उन्नती सेल्फ हेल्प ग्रुप में शामिलु थियण जो फ़ैसिलो ब्लॉक प्रिंटिंग ऐं कपिड़नि में रंगु भरण जो हुनरु हासिलु लखे रुपया कमा रही आय अज संदन पारा तैयार कल चादरू साड़ियों बाजार में तमाम ही घी डिमांड है साथियों रोहतक जिले के औरतुन जहाँ मुल्क के अलग अलग हिस्सों में कारीगर हुनरमंद हैंडलूम के मशहूर करण में रुदा हैं कोई ओडिशा की संबलपुरी साड़ी हुए या वरी मध्य प्रदेश की महेश्वरी साड़ी महाराष्ट्र की पैठाणी या विदर्भ हैंड हैंडब्लॉक प्रिंट्स हिमाचल जी भूटको जो शालू या वोलन क्लास होजन या वरी जम्मू कश्मीर जो कन्नी शालू होजन मुल्क के हर एक हिस्से में हैंडलूम कारीगरी जो कम हली रो है अस सती अगस्त से नेशनल हैंडलूम डी मल आजकल हैंडलूम प्रोडक्ट्स आवाम में घणई खानगी कंपन्य ए आई जी मदद से हैंडलूम ज शन के, के फैशनबल बना रहाड़ों किशा एआ हैंडलूम इंडिया डी जंग नोवाटेक्स ए ब्रह्मपुत्रा फेबिल्स स्टार्टअप्स इन कम में रुधल आन मुख्य दिसी कर खुशी थी रही है घड़ाई मू लोकल प्रोडक्ट्स के मशहूर करशगूल आनता पैँे लोकल प्रोडक्ट्स के माई प्रोडक्ट माई प्राइड हैशटैग नाले से सोशल मीडिया ते अपलोड कंदा तव्हां जी इहा नंढी कारवाही घणनि ई माण्हुनि जे ज़िंदगीअ में तबदीली आणींदी दोस्तो हैंडलूम सां गॾु खादी जी ॻाल्हि ईंदी आहे तव्हां मां घणा अघु खादी कतबु कोन आणींदा हुआ पर अॼु खादी जो वाहिबो करे रहिया आहिनि मूंखे ॿुधाईंदे ख़ुशी थी रही आहे त खादी जो विकिरो ॾेढु लख करोड़ रुपियनि खे पार करे वियो आहे यानि खादी जे विकिरे में चारि सौ सैकिड़ो जो इज़ाफ़ो आयो आहे इन्हीअ सां जजी तइदाद में माण्हुनि खे रोज़गारु मिली रहियो आहे ख़ासि करे औरतुनि खे मुंहिंजी तव्हां खे अपील आहे त जेकॾहिं हेल ताईं खादी जा कपिड़ा ख़रीद कोन साल ज़रूरु ख़रीद कंदा अगस्त जो महीनो आहे आज़ादी मिलण जो महीनो आहे ऐं क्रांति जो महीनो आहे इन खां वधीक ॿियो को बहितर मौक़ो कोन थींदो प्यारा देशवास मन की बात में अक्सर ड्रग्स खे ललकाइण जी गाल कई आहे हर परिवार के गणती हूंदी आहे त किथे संदसि ॿारु ड्रग्स जो शिकार न थी वञे हाणे अहिड़नि माण्हुनि जे मदद लाइ सरकारि हिकु ख़ासि मर्कज़ु खोलियो आहे जंहिंजो नालो आए मानस इहा हिकु वॾी कारवाई आहे कुझु ॾींहुं अवली मानस जी हेल्प लाइन पोर्टल के शुरू कयो वियो सरकारि इन लाइ हिकु टोल फ्री नंबर वन नाइन थ्री थ्री यानी की उणिवीह सौ टेटीह पिणु शुरू कयो आहे इन्ही नंबर ते सलाह मसलत ऐं रीहेबिलेशन सां वासेदार ॼाण हासिलु करे सघंदा ड्रग्स सां जुड़ियल ॿी कंहिं ॼाण खे तव्हां इन्हीअ नंबर ते फ़ोन करे नार्कोटिक्स कंट्रोल ब्यूरो सां वंडे सघंदा मानस में शेयर कयल हर का ॻाल्हि लिकियलु रखी वेंदी भारत ड्रग्स खां आजो बणाइण में हर हिकु जुड़ियल इदारे कुटुंब ऐं माण्हुनि खे मुंहिंजी अपील आहे त हू मानस हेल्प लाइन खे तमामु घणो कतबु आणनि मुंहिंजा प्यारा हमवतनी साथीओ उणटीह जुलाई ते दुनिया भर में टाइगर डे मल्हायो वेंदो आहे भारत में चीता असांजे जो हिकु अटूट हिसो रहिया आहिनि असां सभिनी चीतनि सां वाबसि सां कहाणियूं अवसि जंगल जे आसे पासे रहंदड़ ॻोठनि में हर कंहिंखे मालूम आहे त चीतनि सां तालमेल कीअं रखे हलणो आहे असांजे मुल्क में घणाई अहिड़ा ॻोठु आहिनि जिते चीतनि ऐं इन्साननि मंझि तालमेल आहे पर जिते कोन आहे उते ई खे बचाइण जी कोशिशि हली रही आहे अवामी भाईवारी जी हिकु अहिड़ी कारवाई आहे बिना कुलाड़ी वारी पंचायत राजस्थान जे रथनभोर में इहा कारवाई शुरु थी जिते मकानी माण्हुनि वाइदो कयो त हू झंगल में कोलाड़ी खणी कोन वेंदा ऐं वण कोन कटींदा इन्हीअ वाइदे सां झंगल वधीक सावा थी रहिया आहिनि ऐं चीतनि लाइ हिकु साज़गारु माहौल पैदा थी रहियो आहे दोस्तो चीतनि खे बचाइण में हिकु मुख्य हंधु आहे महाराष्ट्र जो तदोबा अंधारी टाइगर रिज़र्व हितां जूं मकानी क़ौमूं एकोटूरिज़म ॾांहुं वधी रहियूं आहिनि हुननि जंगलनि में वञणु घटि कयो आहे त जीअं चीतनि जूं पंहिंजियूं कारवायूं आंध्र प्रदेश जे नलामलाई पहाड़नि ते पिणु कमु हली रहियो आहे उते रहंदड़ु चेंचू कबालाई माण्हू जंगलनि में माण्हुनि जे चुर जी ॼाण कठी कई आहे गॾोगॾु गड़ हू जंगल में बेकाइदे थींदड़ कारवाईनि ते पिणु नज़र रखे रहिया आहिनि साॻी तरह उत्तर प्रदेश जे पीली में हलंदड़ कारवाई चर्चा में आहे मकानी माण्हुनि खे टाइगर फ्रैंडली प्रोग्राम में ट्रेनिंग ॾिनी वेंदी आहे त जीअं इंसाननि ऐं चीतनि मंझि तकरारु न थिए मुल्क जे घणनि ई में इन्हीअ तरह जूं अलग-अलग कारवायूं हली रही हैं, मूंखे ख़ुशी आहे त माण्हुनि जे भाईवारी बहितर नतीजा आने रही है, जंहिं सबबि चीतनि जे तादाद में वाद दर्ज कई वई आहे दुनिया भर जे चीतन जो सतरि सैकड़ो हिसो भारत में आहे इन करे देश जे अलॻि अलॻि हिसनि में टाइगर सैंचुरीस आहिनि साथ इहो चीतनि सां गॾोगॾु झंगल जी पखिड़ रही आहे गुजल मन की बात में मूं माउ जे नाले हिकु वणु पोखण जी ॻाल्हि कई हुई मूंखे ख़ुशी आहे त जजी तइदाद में माण्हू इन प्रोग्राम में शरीक थी रहिया आहिनि ताज़ो ई इंडोर में इन ई मौज़ू ते हिकु प्रोग्राम थियो जंहिं में हिक ई ॾींहं जे अंदरि ॿ लख खां बि वधीक वणु लॻाया विया मुंहिंजो तव्हां खे अर्ज़ु आहे त तव्हां पिणु इन ई प्रोग्राम में शरिक थींदे माउ जे नाले हिकु लॻायो ऐं खे सोशल मीडिया ते शेयर कयो तव्हांखे पंहिंजे माउ ऐं धरती माउ लाइ हिकु अलॻि तरह जो अहसासु महसूसु थींदो मुंहिंजा प्यारा हमवतनी साथियो पंद्रहीं ऑगस्ट परे कोन आहे इन सां हिकु ॿियो प्रोग्राम जुड़ी वियो आहे हर घरु तिरंगा गुज़ियल कुझु सालनि खां अव्हां जो उत्साह तमामु घणो रहियो आहे ग़रीब हुजे या अमीर नंढो घरु हुजे या वॾो हर को तिरंगो फहिराए फ़खुरु महसूसु करे रहियो आहे तिरंगे सां सैल्फी सोशल मीडिया ते शेयर थी रही आहे तव्हां ॾिठो हूंदो त जीअं ई कंहिं हिकु घर ते तिरंगो लहिराईंदो आहे त ॾिसंदे ई ॾिसंदे ॿियनि घरनि ऐं पूरे ओड़े पाड़े में तरंगो लहिराईंदो आहे ऐं हिकु त्योहार जो माहौल थी वेंदो आहे हाणे त तरंगे जा अलॻि अलॻि प्रोडक्टस पिणु अची रहिया आहिनि जेके घरनि में ॾिसण में ईंदा आहिनि गॾोगॾु ओड़े पाड़े में पिणु दोस्तनि ऐं पाड़सनि खे ॾिना वेंदा आहिनि जो जज़्बो असां खे पाण में यकमुश रखे थो दोस्तो पहिरीं ॼां हिन साल पिणु तिरंगे सां सैल्फी हर घर तिरंगा डॉट कॉम ते अपलोड कंदा ऐं हमेशह ॼण पंद्रहीं अगस्त खां अवल जीअं तव्हां मूंखे सलाहूं मोकिलींदा आहियो तीअं हिन साल पिणु मोकिलींदा तव्हां पंहिंजे सलाहनि खे माइग या नमो एप ते पिणु मोकिले सघंदा आहियो इन्हनि खे पंद्रहीं अगस्त जी तक़रीर में वधि में वधि शामिलु करण जी कोशिशि कई वेंदी मुंहिंजा प्यारा देशवास मन की बात में हिन एपिसोड में तव्हां सां ॻाल्हाए ख़ुशी थी तव्हां देश जे हासिलातुनि आवामी भाईवारियुनि ऐं नयुनि कोशिशुनि बाबति ॼाण मोकिलींदा रहंदा ईंदड़ वक़्त में घणाई त्योहार अची रहिया आहिनि तव्हां सभिनी खे ईंदड़ त्योहारनि जूं घणियूं घणियूं वाधायूं ऐं शुभकामनाऊं पंहिंजे कुटुंब सां जो मज़ो माणींदा देश लाइ कुझु न कुझु नओं करण जी ताक़त खे बरक़रार रखंदा घनी-घनी मेहरबानी नमस्कार